मैं अठूं घरूं गयो नी, जब मैं सीधो मंदिर गयो, बठे भगवान को आशीर्वाद लियो, तो पंडित जी मिल्या, पंडित जी के आज मंदिर कियां आयो है? जब मैं कह्यो मो जन्मदिन है, जद भगवान को आशीर्वाद लेण आयो हूँ। जब पंडित जी कहे, बाबा तो ठीक है, भगवान को आशीर्वाद तो लेणो चाहिए, आज क्यों रोज लेणो चाहिए, पर जन्मदिन है नी, तो मायतां की सेवा करनी चाहिए, बिमां थारो जन्मदिन आयो है, के थाने पाळ पोस के मोटा करे है, थारूं के के उम्मीदां राखी है, भई काल ने टाबर जवान होसी, घर सामेगा, म्हारी सहायता करेगा, बुढ़ापे में सेवा करेगा, म्हाने बैठ्या ने खुआवेगा। ई उम्मीद पर ही मतलब माँ राजी हुवे भई औलाद मतलब सुख देगी। फेर मेरे दिमाग में आई भई इड्डा जवान हो रहा, माँ सारो घरे काम करे, तो फेर म्हारो फायदो के, म्हे माँ ने सारो ही कोन लगा सकां। म्हे मान ल्यो पैंट बाबू बण के बारे निकळ जावां, मंडी उड़ जावां, पार्टी कर ल्यां, इमा कोई फायदो कोनी। तो आज के बाद नी मैं ओ सोच्यो है भई माँ की सेवा करूंगा। एक बात और कहूँ मैं थाने, 6 महीना हो गया थे पीर कोन गया, तो थे आज पीर जाइयो, सारो काम मैं कर ल्यूंगा। काम की के बात है, अब रोज सारो काम मैं ही करूंगा, घर गो, रसोई गो, जद ताई थारे बीनणी ना आवे नी, इत्ते मैं थाने अजान ही कोनी आण दूं, थे सुत्या रहियो छे, सारो काम मैं कर दूंगा। ले बेटा, देख ले, तू मंदिर जावती है नी, तेरे में सद्बुद्धि आ गई। अर मंदिर है नी, लोग इयां ही कोन जावे, बठे बेटा आत्मिक सुख मिले, आत्मा है नी काया तृप्त हो ज्या बेटा मंदिर जाया। देख ले तू चाणचको ही कितो ज्ञान प्राप्त करियो है तैं। हाँ माँ, मंदिर के माँ सद्बुद्धि मिले, अब मने सद्बुद्धि आ गई, मैं थारी सेवा करूंगा। आज के बाद मैं मंदिर, गौशाला, भंडारो एक ही कोन छोड़ूं। भंडारो? नहीं, भंडारा में जाके सेवा करनी। हाँ, हाँ, बेटा, सेवा तो ले करनी चाहिए तो। आता हूँ सेवा करांगा, जद ही मान लो आशीर्वाद मिलेगो। हाँ, सही है। अर थे लेट हो जाओगा, 11 वाली बस टप जाएगी, थे दबादब जाओ पीर। जाइए हूँ क्या तो? और जाइयो, कोई डर कोनी, मैं बैठे हूँ, सारो काम साम दूंगा। ले बेटा, आज तो है नी सांवरिया चोखी सुणी है। अर तू है नी बेटा काम कर ले तू घरे। हाँ, कर लूंगा। थारो जी करे तो रात ने रह जियो, काल आ जियो। तो बेटा काल ही आस्यूं, आज थोड़ी आई जाए। और काल आ जियो, मामो रा ने राम रमी दे दियो। आज तो भाई 3:30 बजे तो मैं पूगस्यूं जाऊंती। और जाओ, जाओ, जल्दी करो, बस टप जाएगी फिर, मोड़ो हो जी थाने। बेटा, भाज भाज के काम करी तू। अर बा नी तेरी धापली ताई आवे नी, बीं कनूं दूध कढवा ले पशुआं को। चंगो के, अर बंटो बुंटो रळा दे सावळ। ओ थे फिकर ही ना करो, सारो काम साम दूंगा। चंगो बेटा, आराम हूँ साम दे काम। अर बैठ जा। जाओ थे। हाँ काका, दबादब माल लेके आ जाओ। अरे गया माऊ। हाँ, हिम्मत करके आ जाओ, घरे ही आ जाओ। अरे भिकिया, ओ भिकिया, अरे बाज गया 12। बेटो किन्ने गयो यार? आ गया के? तो इन्ने किया, ओई माचा पर आ जाओ, दबादब बठे करांगा पार्टी। चालो, चालो, बैठो, लिए है माल है। और रे? कमाल कर दी। माल तो लेणो ही है फिर। अरे थोड़ा दिखाना, दिखाना कि नहीं? अरे कोई कोनी घरे। माँ गई, माँ गई। अरे, आंग ढक्की खुला है, हम आधी आधी कम किया है। अरे तो चेक करी, मो चीज क्वालिटी किया है, क्वालिटी। करेड़ी है चेक, देखो, थारू इतो ही कोन रही जैकेट। तो एक एक गुटको लेड़ो है हूँ तो, के है? थे काका यार, कमाल कर दिया यार, इयां थोड़ी करे करे, थाने विश्वास ही कोनी। चलो, बढ़िया है, तू नखरा ना कर जाता। 6 महीना का काठी जेड़ा पड़्या हो। तो आज शागरद ही मिल गयो तू मेरो। हाँ, तो मिल गयो, तो इयां थोड़ी थारा पीसा लगड़े थे, थे चूचा गई आज आधी। पलाथी मार लियो, बैठ जाओ अब। गिलास गिलूस लिया। तो सीधी पी लें तो क्या दिक्कत है? मुंह में लगा लिया। मुंह में तो के लगा लिया, गिलास लिया मुंह। ओ काका नीठ पी लिया यार ओ। अरे आ तो खींच दिया फिर। हाँ तो आ एक ही ले आओ। और मंगा लूंगा, फोन नंबर है। थे बहाना तको, पीसा थार कनी कोनी। ए पांच सात लिया हुआ रे तो बलाग जी। तो मंगा लूंगा, और भी माल मंगाणो है, और जे कम पड़ जाओ तो और मंगा लूंगा। थारे चक्कर में तो माँ ने मैं कित्ता पैंतरा मारिया, बेरो है के? अब सारो काम करनो पड़सी इतनी पार्टी के चक्कर में। तो बात तो लियाओ रे, बीर हूँ काम चले के? अच्छा, वो ब्रांड लेणो है? तो ब्रांड लेणो, तो आ तो उगेगी कोनी। अरे तो मेरे सागे तू कोई पंचायती करेगो के आ घालेगो, गुटको ले ल्यां। तेरी माँ माई गई है गांव में, गांव का ठीक है, कोई देख लेगो यार, मेरी तो चूड़ी मरवा देगो तू। अरे तो आ तो एडे लगाई सही, मैं तो इयां कहूँ कोई खारो डंगो ल्यावां तो कीं चानणो तो वा रे। भाई तेरे तो केड़ा चानणो होगो, नहीं होगो, मेरे तो 500-600 को चानणो हो गयो। चानणो इयां कोनी है काका, खारो ब्रांड ल्यावां जद वा रे, थे रिपियां पर मरूं मरूं करो, कोई बात कोनी है, बागी भींसी ले ल्यां। खारो तो तुम्बो होवे, कोई कोनी छोड़ेगो। तो तुम्बो ही खुआओगा के? तो खारे में घणो दम होवे के? तो घणो ही बायतरो है, 50-55 बीघा को है, कोई ढंगी ब्रांड लेवा और पेटी लेवा रे। तू आप एंजॉय कर। आ तो अब करी स्यां। ले बोतल का बोतल भिड़ा के चेस कर ले, ले। चेस, बोल जा। ओ चेस, आ पाड़ ल्यो पहला। बोल दिया। आ मन द्यो, आ पाड़ ल्यो। ए, टाबरां आली लिया यार, हद है थारी। भाई ले दूंगा। तेरे साथ प्रेम है, ले आया हूं मैं। हाँ, तो प्रेम है जदी तो मन ठाओ। और बाकी बे गुरुजी मिलिया मने। बे बोले, आ टेस्टी तू खुआ दे, मैं थमो। ए कोन देखी के बा? हैं? ए कोन देखी के? ए कोन देखी, पहली मैं दुकान गयो। फिर ठीक है। बाद में खरीदी मैं। अनी तो लारे ही आ जेला। गुरुजी बोले तो कोकरी पुड़ी जैसा का। तो चार पांच लिया वारी में के धन लागे, वो तो 10 रुपया को आवे। मंगा लूंगा, फोन नंबर कर दूंगा, फोन कर दूंगा, मंगा लूंगा। ओ काकी रुको, रुको, राम राम। अब किन्ने तैयारी कर ली? बेटा पीर जाऊं मैं तो, अर कई दिन नी रह गया आसूं। काकी, मैं तो थारे कने ही जाओ, मन्ने 20,000 रुपया द्यो, मैं छोरी की फीस भरनी है। तो बेटा तू है नी फीस फास तेरी बाद में भर ली भाई, अर मेरे तो मसा है नी कोई सामरे थूकड़ियो है, एक कर मैं तो मिल गया हूँ पीर के मां। तो काकी मेरे तो प्लंटी लाग जाएगी काल। तो बेटा प्लंटी लाग जी तो अब मैं के करूं, तो मसा मन टिंगर है नी 4 दिन घर सामण को के है मन तो। अरे अब मैं तो भाई जासूं, मेरे मिनट 15 रही है, तू टेम ना खराब कर। थे 15 मिनट तो रही है काकी, थाने मैं छोड़ आऊंगा। थे घरे चालो, मने 20,000 रुपया द्यो, मेरा जरूरी है, नहीं थारे कनू कुण मांगे? बेटा, तैं तो यानी कसूती अड़ाई है, अब जाईजे कोनी भाई। अब तो मैं अड्डे पर जासूं, अर 3-4 दिन बाद में आऊं नी, फेर तू ले ली, तने कोन नटूं। 3-4 दिन बाद मैं के करूंगा? अब घरे चालो थे, अब द्यो मने पीसा। बेटा, तैं तो टाबर तरियां है नी, बा जिद कर ली। आगे तने कदी नटी के मैं पीसा खातर? नट्या कोनी जदी थारे कने आया हूँ, और तो गाम घणो ही है नटण ने तो मने। तो भाई तू मने फोन समाचार कर दे यार पहली कोई। अर मैं नी सागे घाल ल्याऊं अर पीसा, मन्ने के ठा तो तू अठे नोरग में मिलेगो। ओ फोन समाचार मन्ने आप अब मैसेज आए हुए, जरूरी तो अब को अब चाहिए। तो बेटा अब के करां तो फिर? अब चालो घरे, मने 20,000 रुपया द्यो, मन्ने कोन ठा नी। तो बेटा अब के करां फिर? पीसा तो है नी घरे पड़े है, जे मेरी बस टपगी नी तो तन्ने नी छोड़ आणी पड़सी मेरे पीर मोटरसाइकिल पर। काकी, मैं थारी बस कोन टप्पण द्यूं, जे बस टपगी नी तो मैं थाने मोटरसाइकिल पर छोड़ आऊंगा, थे फिकर ना करो। ले तो चाल बेटा। चालो ल्याओ, बैग मने पकड़ा द्यो। बिया काकी थे अच्छा बहुत हो। तो भाई अच्छा अर माड़ा अब के करां, म्हारे तो है नी बा ऊत उलाद जामगी। अर बिन है नी कोई तने मिले नी तो कोई ढंगे रा घाली बिन। हाँ, घणो ही समझाऊं मैं, थे फिकर ना करो। के समझावे भाई, मेरे तो के लागे कोनी बो। आज तो है नी बेटा, बिंगो जन्मदिन है, जिको बो मंदिर गयो, और आज तो भाई के लाग गयो। ल्यो, ये अच्छो काम है। देखो कि लाइन पर आवे तो बढ़िया है। हाँ, किताक दिन सावळ रहा, देखो। ओ काका, अब दबा दब खेंच लियो, कोई आ जाएगो, अर जे मुकगी तो और भी लेणी पड़ेगी आपां ने। थे इयां ना सोचियो भई इत्ते हूँ काम चाल जेलो, रिपिया और लगाणा पड़ेगा, अर अब खारी ल्यावांगा, सीधी सी बात है। बिल्कुल है, ल्यावांगा तो जी ना लाए कर दूं। चीज तो बढ़िया है यार। अरे रोण जोगो, ओ के हिल्लो पकड़ियो है थे, हैं? अरे ओ देख तू, बकरिया किसी जाड़ चलावे, शर्म कोनी आवे के तने? देखो भाभी, मेरी बात ए, सुनो। काको ले आया, मने कोन ठा, मेरे कन तो पैसा ही कोनी आ। काको धक्को करे के पी ले। अपने ई भाई की जन्मदिन है, तो ई खुशी में एंजॉय करियो। ओ दारू पिए के फिर जन्मदिन होवे जद, शर्म कोनी आवे थाने? अरे थारे आपके वो स्टेंट घलाएड़ो है। हाँ। डॉक्टरां थारी छुटाईड़ी है। ए, वो मैं मोटो करा लियो स्टेंट। मैं करूं मोटो थारो, मोटो करा लियो, मोटो करा, निकळा अठूं। अरे रोण जोगा, ई खातर भेजी करे मने। कहो नी मैं काम करसूं घर गो और मैं सुधर गयो और मिंदर में गयो और रोण जोगो कान करे सुसिएगा सा। चाल बीने, डांगर नीर बे। ए कोनी सुधरे भाई, सुधरे ही कोनी है, माड़ी औलाद है। आंगो काकी के सुधरे है, ए तो बिगड़े ही आवे दिनों दिन।